ଏକାଦଶୋऽଧ୍ୟାୟ ଶ୍ରୀସୁତୋବାଚ। ସୁତ କହନ୍ତି ସାବଧାନେ ଶୁଣ ସକଳ ମୁନିଜନେ, ହେମନ୍ତେ ନିଜ ରାଜ୍ୟ ହରି ମିଳିଲେ ଶଙ୍ଖ ନାଦ କରି। ସେ ପାଞ୍ଚଜନ୍ୟ ଶଙ୍ଖ ଶବ୍ଦ ହରିଲା ପ୍ରଜାଙ୍କ ବିଷାଦ, ସେ ନାଦ ସ୍ପରେ ଯେତେ ଦୂରେ ଜନ୍ମ ମରଣ ପାପ ହରେ। ସେ ନାଦ ସ୍ପରେ ଘନ ଘନ ଶୁଣି ସକଳ ପ୍ରଜାଜନ, ଧାମନ୍ତି ପରମ ହରଷେ କୃଷ୍ଣର ଦର୍ଶନ ଲାଳସେ। ବିବିଧ ଉପାୟନ ହସ୍ତେ ମିଳିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଅଗ୍ରତେ, ରବି ସମୀପେ ଦୀପପନ୍ତି ଦିବସେ ଯେ ସୋନେ ଦିଶନ୍ତି। ସେ ହରି ପରିପୂର୍ଣ୍ଣ କାମ ଆତ୍ମା ପ୍ରକାଶେ ଆତ୍ମାରାମ, ତାର ନିକଟେ ରୁଣ୍ଡ ହୋଇ ସକଳେ ଶିରେ କର ଦେଇ। ବାଳକ ପିତା ଆଗମନେ ହରଷେ ହୁଅଇ ଯେ ଶନେ, ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ କହନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ। ଭୋନାଥ ପରମ କାରଣ ତାହାର ଅଭୟ ଚରଣ, ଶିବ ବିରଞ୍ଚି ଆଦି ଦେବେ ନିତ୍ୟ ଭଜନ୍ତି ଆତ୍ମା ଲାଭେ। ସେହି ତ ଆତ୍ମାର କଲ୍ୟାଣ, ତୋ ପାଦେ ଧ୍ୟାନ ନାରାୟଣ। ସେ କାଳ ଜଗତ ସଂହାରେ, ତୋହର ସେବକ ନ ପାରେ। ତୁ ଆମ୍ଭ ପିତା ମାତା ପତି, ସର୍ବ ସଂକଳ୍ପ କ୍ଷମା ଗତି। ପରମ ଗୁରୁ ଯେ ଦେବତ, ସୁହୃଦୟ ପ୍ରାୟ ବନ୍ଧୁ ସୁତ। ତୁ ବିନୁ ନ ଜାଣୁ ତ କିଛି, ତୁ ଦେବ ସର୍ବ ଶାନ୍ତି ସାକ୍ଷୀ। ଅନାଥ ନାଥ ତୁ ଆମ୍ଭର, ଦେବ ମାନବେ ଆଗୋଚର। ତୋର ବଦନ ନାରାୟଣ, ପ୍ରେମ ତୃଷିତ ନିରୀକ୍ଷଣ। ସେ ସୁଖ ଘେନି ଯେତେବେଳେ, କୁରୁ ନଗରେ ବନ୍ଧୁ ମେଳେ। ଇଚ୍ଛାରେ କଲୁ ତୁ ଗମନ, ତୋତେ ନ ଦେଖି ଆମ୍ଭ ମନ। କ୍ଷଣକ କୋଟି ଯୁଗ ମଣୁ, ଦିବସ ରଜନୀ ନ ଗୁଣୁ। କୋଟି ନୟନ ଜନ୍ତୁ ବହି, କି করে রবি যেবে ନାହିଁ। ତୋର ପ୍ରସନ୍ନ ବଦନ, ଅଖିଳ ତାପ ବିମୋଚନ। ଚିର ପ୍ରବାସେ ତାନ ଦେଖି, ଆମ୍ଭ ଜୀବନ ବଡ଼ ଦୁଃଖୀ। ହେମନ୍ତ ଜନ ମୁଖ ଶୁଣି, ଆନନ୍ଦ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି। ଅମୃତ ଲୋଚନେ ଅନାଇ, ପୁରେ ପ୍ରବେଶ ଭାବଗ୍ରାହୀ। ଯାଦବ ସାତ ବଂଶ ମିଳି, ସବଦେ ପୁରେ ମହିସ୍ଥଳୀ। ମତ ମାତଙ୍ଗ ଅଶ୍ୱଖର, ରଖେ ମଣ୍ଡଳୀ ଅଳଙ୍କାର। ପଦାତି ବଳ ପ୍ରମିତ, ଧାମନ୍ତି ବୀର ଯଦୁଯୁତ। ଚଳନ୍ତେ ଚତୁରଙ୍ଗ ବଳ, ପାତାଳେ କମ୍ପେ ନାଗକୁଳ। ସକଳ ବୃକ୍ଷେ ପୁଷ୍ପ ଫଳ, ଆଶ୍ରମ ଲତା ଦ୍ରମ ମେଳେ। ଆମ୍ବ କଦଳୀ ନାନା ବର୍ଣ୍ଣ, ଜଳେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ବିହଙ୍ଗମ। ତୋରଣ ପୁର ଦ୍ୱାର ମାର୍ଗେ, ଉଚ୍ଚେ ବନ୍ଦନ ନବରଙ୍ଗେ। ଧ୍ୱଜ ପତାକା ଛତ୍ର ଶୋହେ, ସୁନ୍ଦର ପଥ ମନ ମୋହେ। ମାର୍ଜନା କରି ଯେଝା ପୁରୀ, ଲତା କୁସୁମ ଗନ୍ଧ ବାରି।
पूर्ण कलश धूप दीपे जयस बदनाना रूपे कृष्णर आगमन जाणी सकल दिजे वेद भणी राम अक्रूर उग्रसेन कृष्णर जेतक नंदन हरसे उपजिला मन उपेक्षी शयन भोजन उत्तम हस्ती सज करी जादवे मंगल उचारी मंगल वेद मार्गे स्फोरे मार्गे चलिले विप्रवरे मार्गे चलिले विप्रवरे मंगल वेद मार्ग स्परे शंख महुरी भेरी तुरी जे बाद्य मंगल उचारी ए मन्ते पुरा जने पथे आनंदे मिले समस्ते सते सहस्र वारंगना जे रूप जगत मोहना कुंडल लंबित श्रवणे नुपुर बाजई चरणे सुंदर पंकज लोचन नयने पूरित अंजन अलका तिलक कुसुम देवदानवे मनोरम नर्तकी बंदी गणसुते आगे चलती जुते जुते कृष्णर भूत चरित मंगल कले वाद्य गीत चलिले श्रीकृष्णर पासे सकले परम हरसे गोविंद देखी पुरा जन तत्क्षणे उपेक्षी शयन जे हरि सर्वगुण निधि बंधु पूजिले यथा विधि तांको करी नमस्कार आनंदे धरी करे कर काकु कले आलिंगन काकु दियंती चुंबन काकु मंद हासे चाही भावे तोषिले भावग्राही आश्वस्त करी पुरा जने तोषिले विप्रजने दने चंडालु ब्रह्म जाए पूजा करी तोषिले देव राजा कुल पूजित ज्ञात वृद्धि कृष्ण को करी आशीर्वाद पुरे प्रवेश जनार्दन द्वारका पुरे बंधु जन तत्क्षणे गला दूर करी आरोही अटाली पाचेरी नाना मंगल निज पुरे कृष्ण बदन निरंतरे देखी संतोष होई मने अमर जने सुधा पाने लक्ष्मी निर्माण जार अंग केल भी पारे तार संग साधु सुपन्य जार ग्राते प्राणी लोचन ज्ञान मात्रे जार चारि भुज तुले बासव आदि दिग पाळे जार भय चरण भक्त जनकर शरण धवल छत्र केबा धरे केबा चामर विंचे करे जय सबद के करंती केबा कुसुम बरसंती रथे गोविंद तनु शोभा किबा उपमा देवा हृदय लंबे बनमाळ श्रवणे मकर कुंडल श्रवणे मकर कुंडल हृदय लंबे बनमाळ पीतवसन मध्य भागे
जेने बिजुली नील मेघे अर्कस शांक शक्र चाप स्वभावे निकांचन रूप पुरे प्रवेश ब्रह्म राशि तक्षणे मातृगणे आसी आनंदे कले आलिंगन कृष्ण को करीण कल्याण देवकी आदि पितृ नारी चरणे नमिले मुरारी सकल मातृगण मिली कोड़े बसाई बनमाली अत्यंत पुत्र स्नेह भरे क्षीर स्रवई प्रयोधरे अति आनंदे अश्रु नेत्रे पुलके रोम पंथी ग्राते मातृगणक संगे हरि निज भुवने विजय करी 16 सहस्र नारीकर विराजे रत्नमय पुर सकल कामना राम जहि विजय पुण्य काम मायार बड़े वन मारी पत्नी भुवने विजय करी अष्ट अधिक सते नारी 16 सहस्र परिवारी पशिले ते रूप होई हास्य कटाखे मन मोही भवने देखी निज पति संभ्रमे सकल जुवती परे गोविंद मुख देखी निर्मल कले बेनी आखी अंतरे स्वामी रूप धरी निबिड़े आलिंगन करी स्वभावे लज्जित बदन लोतके पूरित नयन कृष्ण को पाई एक चिते तथापि कृष्ण पाद ग्रते अति पीरति नव नव स्वामी चरणे कले भाव पतिंक पाद सेवा कले केताहा छाड़ी पारे भले लक्ष्मी जे स्वभावे चंचला से ही न छाड़े प्रति बेला एही प्रकारे नर हरि बड़े धरणी भारा हरि 10 युक्त राजा गणे भवारी सहारिले रणे कली भी आई नारायण अनल जेने समीरण नासिला अहंकार क्रोधे विमाने बसी निरायुधे माया बड़े नर हरि मनुष्य देह अवतरी अज्ञानी जेने गृहे रही बंचई बार्जारत होई पत्नीर नाना प्रेम रंगे जंत्रित मोहित नंगे कृष्णर जेते नारी गण सुंदरे मोहंती मदन स्वभावे प्रेम छंद रसे नित्य सेवंती कृष्ण पासे विविध आलिंगन देई जामन न पारिले मोही ए जीव लोक काहू जाने आपना तुल्य करी मणे काहू पारिब बस करी निर्लोप प्रभु नर हरि से हरि श्री पद्म चरण सुदने चिंता अनुक्षण कहि विप्र जगन्नाथ प्रथमा स्कंदे भागवत
प्रथम स्कंदे भागवत कहि विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमांसं संहितायां वैशाख्यां प्रथम स्कंदे श्री कृष्ण द्वारका प्रवेश नाम 11 अध्याय समाप्तः।